असि महस्ते सतो महिमा पनसते धा देव महां असि परसूर्य श्रवसा महां असि सत्रा देव महां असि मन्ना देवानां सूर्यः पुरोहितो विभुज्योतिरदाभ्यमाश्रायन्त इव सूर्यं विश्वेदिन्द्रसभक्षस वसो निजाते जनमान ओजसा प्रतिभागन्नदीधिम पद्या देवा उदिता सूर्यसनिरगुंहसः विवृता निरवद्यात् तन्नो मित्रो वरुणो मामहन्तामदितिः सिन्धुः पृथिवी उत द्यौः आकृष्णेन रजसा वर्तमानो निवेशयन्नमृतं मर्त्यं च हिरण्ययेन सविता रथेन देवो जातिभुवनानि पश्यन् हरिः ॐ भूर्भुवः स्वः नमस्ते रुद्रमन्यव उतोत इखवे नमः बाहुभ्यामुत ते नमः जाते रुद्रशिवा तनुरघोरा पापकाशिनी तया नस्तनुवा सन्तमया गिरिसन्ताभिचाकसीः जामिखुङ्गिरिसन्तहस्ते विभर्गस्तवे शिवाङ्गिरित्रतां कुरु माहि गुंसीः पुरुखं जगत् शिवेन वचसा त्वा गिरिसाक्षाब्वदामसि यथा नः सर्वमिजगदक्ष्मगुं सुमना असत् अध्यभूचदधिवक्ता प्रथमो दैव्योऽभिकग अहिंस सर्वान् जम्भयन् सर्वास यातु धान्यो धराचेः पराशुभम् असौजस्ताम्रो अरुण उत बभ्रुः सुमङ्गलः जे चैनगुं रुद्रा अभितो दिक्षुश्रिताः सहस्रशो वैखागुं हेड एमहे असौजो बसर्पति नीलग्रीवो विलोहितः उतैनङ्गोपा अदृसरन्नदृसरन्नुदहार्यः सदृष्टो मृडयाति नः नमोस्तुरो नीलग्रीवाय सहस्राक्षाय मेणुगे अथोजे अशसत्वानो हन्तेभ्यो करन् नमः रमुञ्च धन्वनत्वं वयोराज्ञोर्ज्याम जाश्चते हस्तैखवः पराता भगवो बप विजयन्धनुः कपर्दिनो विशल्यो बाणवाङ् उत अनेसन्नस्य च इखव आपुरस्य निगङ्गधिः जाते हेतिर्मेढुष्टमहस्ते बभूवते धनुः तयास्मान् विश्वतस्त्वमयक्ष्मया परिभुज परिते धन्वनो हेतिरस्मान् वृणक्तु विश्वतः अथो जयकुदिस्तवारे अस्मान् निधे हितम् अवतत धनुष्टगुं सहस्राक्षसते खुदे निसिर्य शल्यानां मुखा शिवो नः सुमना भव नमस्त आयुधाय न तताय धृष्णवे उभाभ्यामुतते नमो बाहुभ्यां तव धन्मने मानो महान्तमुतमानो अर्भकं मान उक्षन्तमुतमान उक्षितं मानो बधेः पितरं मोदमातरं मानः प्रियास्तन्वो रुद्ररेरिखः मानस्तोके तनये मान आयुखि मानो गोकुमानो अस्वेकु रेरिखः मानो वीरान्द्रद्रभामिनो बधीर्यः विक्मन्दः सदमित्वा हवामहे नमो हिरण्यबाहवे सेनान्ये दिशाञ्च पतये नमो नमो वृक्षेभ्यो हरिकेशेभ्यः पशूनां पतये नमो नमः सक्पिञ्जराय द्वेखि मते पथीनां पतये नमो नमो हरिकेशायोपवीतिने पुष्टानां पतये नमो नमो बभ्रुषाय व्याधिने नानां पतये नमो नमो भवस्य हेत्यै जगतां पतये नमो नमो रुद्राय ततायिने क्षेत्राणां पतये नमो नमः सूताय हन्त्वै वनानां पतये नमो नमो रोहिताय स्तपतये वृक्षाणां पतये नमो नमः भुवन्तये वारिवस्कृताय औषधीनां पतये नमो नमो मन्त्रिणे वाणिजाय कक्षाणां पतये नमो नमः उचैर्घोखाय क्रन्दयते पतीनां पतये नमो नमः कृष्णाय तयाधापते सत्वनां पतये नमो नमः सहमानाय निव्याधिन आव्याधिनीनां पतये नमो नमो निखङ्गिणे कुकुभायस्तेनानां पतये नमो नमो निचेरवे परिचरायारण्यानां पतये नमो नमो वंचते परिवंचते स्थायूनां पतये नमो नमो निखङ्गिण इकुदिमते तस्कराणां पतये नमो नमः श्रीकायिभ्यो जिघागुसभ्यो मुसृतां पतये नमो नमो श्रीमद्भ्यो नक्तञ्चरदिभ्यो विकृन्तानां पतये नमः नमः उष्णेकिणे गिरिचराय कुरुञ्चानां पतये नमो नमः इकुमद्भ्यो धन्वायुभ्यश्चवो नमो नमो नमः आतन्वानेभ्यः प्रतिदधानेभ्यश्चवो नमो नमः आयुषद्भ्यो सद्भ्यश्चवो नमो नमो विसृजद्भ्यो विद्युद्भ्यश्चवो नमो नमः स्वपद्भ्यो जागृद्भ्यश्चवो नमो नमः शयानेभ्य आसीने व्यचवो नमो नमस्तिषद्भ्यो धावद्भ्यश्चवो नमो नमः सभाभ्यः सभापतिभ्यश्चवो नमो नमो स्वेभ्यो स्वपतिभ्यश्चवो नमो नमः आव्याधिनीभ्यो विविधन्तेभ्यश्चवो नमो नमः उगणा
विश्रीगुंहतिभिश्चवो नमो नमो गणेभ्यो गणपतिभिश्चवो नमो नमो व्रातेभ्यो व्रातपतिभिश्चवो नमो नमो वृषेभ्यो वृषपतिभिश्चवो नमो नमो विरूपेभ्यो विश्वरूपेभ्यो शवो नमो नमः सेनाभ्यः सेनानिभिश्चवो नमो रथेभ्यो अरथेभ्यश्चवो नमो नमः क्षत्रिभ्यः संग्रहेतृभ्यश्चवो नमो नमो महद्भ्यो अर्भकेभ्यश्चवो नमः नमस्तक्षभ्यो रथकारेभ्यश्चवो नमो नमः कुलालेभ्यः कर्मारेभ्यश्चवो नमो नमो निषादेभ्यः पुञ्जिष्ठेभ्यश्चवो नमो नमः स्वनेभ्यो मृगयेभ्यश्चवो नमो नमो नमः स्वभ्यः स्वपतिभिश्चवो नमो नमो भवाय च रुद्राय च नमः सर्वाय च वसुपतये च नमो नीलग्रीवाय च